भाई लोगों राम राम। आज पुगजी महाराज आया है कोसाणे हूँ। कोसाणा ई मित्र चलावे और ई मित्र चलावे मतलब यूं नी के कोई पइया कमावण उद्देश्य हूँ ई मित्र खोलियो। ए सिर्फ और सिर्फ किसानों रे काम करने हारू ई मित्र खोलियो। और जका किसान मुख्य धारा हूँ नी जुड़ियोड़ा है ने जका दूर दराज ढाणियां में बैठा न बाने सरकारी योजना रो लाभ नी है, बाने ए फोन कर कर बुलावे कि भाई थने कई लाभ, की आदमी ने कई लाभ मिल सके कि नहीं, पेंशन बंद है कि नहीं, नी आवे पेंशन, कोई भी काम है जको ए बिल्कुल फोन कर कर गरीब आदमी ने बुला बुला ने काम करे। मैं मारी जिंदगी में ए पहला ई मित्र आला एड़ा देखिया जका ने कोई ने तो पइया रो लालच है, ने बात, अण दनू टाबर है जका बढ़िया नौकरियों में है, सक्सेस है। ए सिर्फ और सिर्फ इण उद्देश्य में हारू करियो कि भाई मारे किसान रो भलो हो जा और कोई किसान गरीब है जको लारे नी रहे। तो पुगजी महाराज राते फोन करियो और मने कह्यो एक NPCI site है, बीरे माथे जको जिण आदमी रे खातो जुड़ियोड़ो है, वो हीज जन आधार में जुड़ेला। और जन आधार में अगर आप कोई दूजो खातो जोड़नी चाहो तो पहला NPCI री साइट माथे है जको आप खातो चेंज करो, पछे जन आधार में खातो जुड़ेला। तो घणा आदमियों रे ओ नी जुड़ने रो कारण ओइज है, घणा आदमी फोन करे, कमेंट करे कि जन आधार में खातो नी जुड़ियो। तो ओइज कारण है कि आप NPCI री साइट माथे है खातो, या तो वो जोड़ावो या पछे कोई दूजो जोड़ावो है तो पहले NPCI री साइट माथे अपडेट करो, पछे वो जन आधार में जुड़ी तो हीज पेमेंट आई। बाकी पुगजी बतावेला। राम राम। NPCI रो मतलब एक नेशनल सर्वर है। और जैसे आपरा मान लो तीन चार खाता है किसान रा। ठीक है। तो जिण खाता रे मायने सही डॉक्यूमेंट दियोड़ा वो नेशनल सर्वर जुड़ियोड़ो है। ठीक है। अब जैसे पंजाब नेशनल बैंक जुड़ियोड़ो है, हाँ। अब जन आधार में ग्रामीण बैंक जोड़ावां तो जुड़े कोनी। जुड़े कोनी। और जोड़ दियो मान लो मां ई मित्र आला, तो जैसे ग्राम सेवक जी कने और BDO साहब कने वेरिफिकेशन वे जी, लेकिन वो जन आधार में नी आवे। जन आधार में आवे कोनी, हाँ। पेमेंट आवे नी, रुक जावे। हाँ। इण वास्ते NPCI payment बिण माथे देख, भाई कियो खातो जुड़ियोड़ो है, वो खातो ही सही करावणो, KYC करा बैंक में और जन आधार में KYC करान वो खातो ही जोड़नो है, जणे जुड़ेला। नंबर 2, आधार में नाव है और पैन कार्ड में और बैंक रे मायने नाव भी जैसे स्पेस है बराबर रहना चाहिए, सिंगल स्पेस है, कई बैंक रे मायने स्पेस डबल टिबल लागोड़ा है, हाँ, बे खाता भी नी जुड़े। सही है। इण वास्ते जको नाव आधार में वो ही पैन में और वो ही बैंक री डायरी में वेणो। ठीक है। और बैंक वाला कनु आप KYC करे राखो जणे वेला। नंबर 2, के अरे KYC नी व्योड़ी है जन आधार में, क्योंकि आधार चेंज कराई लिया। ठीक है। और इनमें मान लो KYC नी कराई जन आधार में, वो खातो भी दोरो जुड़ेला। इण वास्ते पहलो काम है KYC कराओ जन आधार में पूरा घरां री। और विशेष कर तो जन आधार होल्डर मेन बा मुखिया रहे, लेडीज भी जरूरी है। खाता में KYC और बिण खुद री KYC, सही है। जणे वो खातो जुड़ेला। इण वास्ते KYC जरूरी है जन आधार में सबां री। और बैंक में जको NPCI में देख लो, आधार घालन OTP आए, कियो खातो जुड़ियोड़ो है। और मान लो आपां खुद भी जोड़ सकां, नी जुड़ियोड़ो वे तो। सही है। 24 घंटा में जुड़ जाए इनमें। तो ए बात ध्यान राखां तो वो लिंक वे जा खातो। अब पिछली बार के अनुदान आयो कोनी, पटवारी जी लड़े, कोई आदमी, कोई माणू लड़े, कोई की लड़े, बेन ठा ही नी है, म्हाण कन आवेदन बेन बतावां कि भाई वो मिसमैच है, आधार सही नी है, पैन कार्ड सही नी है, और खातो जुड़ियोड़ो नी है, कियो खातो थाने नेशनल सर्वर NPCI में जुड़ियोड़ो है, जण बे संतुष्ट वे। सर्वप्रथम आप गूगल क्रोम जो भी ब्राउजर है वो खोलो, उण माथे NPCI type करो तो National Payment Corporation of India री आपरे साइट खुल जाला। बिण माथे ओके करने ऊपर तीन लाइन है, इण माथे क्लिक करोला और कस्टमर में ओके करता ही भारत आधार सीडिंग इण माथे ओके करनो। इण माथे आधार ऊं रिलेटेड आपरे जो भी काम है, जैसे आधार सीडिंग करनी है, account detail, Aadhaar mapping, Aadhaar mapping history और स्टेटस चेक करनो, तमाम काम कर सको। जको काम ऑफिस में या बैंक में 4-5 दिन में वे, जको इण 24 घंटा में इण साइट माथे आपरे हो जाए। आधार नंबर घालो, सीडिंग करनी है तो ओके करो, फ्रेश सीडिंग है तो फ्रेश सीडिंग माथे क्लिक करो और same bank with another account जोड़नो है तो भी हो जाए, from one bank to other bank, ये सब इण माथे सुविधा है। तो इणमें बस अकाउंट नंबर घालो, कन्फर्म करो और इण माथे अपने जब भी घोषणा है टिक करो, कैप्चा घालन सबमिट करता ही आपरे सीडिंग री रिक्वेस्ट जाती रही। और भी इण साइट माथे जका थाने इण अलावा सीडिंग रे अलावा काम है जका मैं आपने बताऊं। जैसे आप देखो, Account detail. इनमूं ठा पड़ जाई आपरे के क्यों अकाउंट आपरे जुड़ियोड़ो है। आधार नंबर घाल, कैप्चा घालता ही आपरे अकाउंट डिटेल आ जाए इनमें के भाई आपरे आधार में है जको ओ अकाउंट जुड़ियोड़ो है और एनपीसीआई साइड माथे है जको ओ अकाउंट जुड़ियोड़ो ओटीपी घालता ही। अब आवेला ओटीपी, जैसे आपां ओटीपी फिल करी, ओटीपी फिल करता ही ओ आएगो, देखो जैसे अकाउंट बैंक ऑफ बड़ौदा, ओ खातो जुड़ियोड़ो है। तो कहणो मतलब है के इने जको एनपीसीआई री साइड माथे जको अकाउंट जुड़ियोड़ो है, बो हीज आपरे जन आधार में जुड़ेला, बो ही जोड़ाणो तो हीज आपरे पेमेंट आवेला। और तीजो देखो, आधार मैप स्टेटस भी देख सके, आधार मैप हिस्ट्री भी देख सके और रिक्वेस्ट भी स्टेटस देख सके कि भाई अपने जकी आपां रिक्वेस्ट भेजी आधार में खातो जोड़वणी और एनपीसीआई साइड माथे आपां अकाउंट चेंज करणी तो वो स्टेटस अपनो कटे पूगो, जुड़ी कि नी जुड़ी, बट टोटल इनमा देख सके। तो कुल मिलान सब बातां रो एक सार है कि अगर आपरे जन आधार में खातो जोड़ाणो है तो वो हीज खातो जुड़ेला जको एनपीसीआई री साइड में।